देखा जी, ट्रिक में कोई कंसेप्ट जान ना होबा हको, देखला के बाद खाली जे है भ्रमे उत्पन्न होबे करतो। ई चलते बेसिक पर आवा आ बेसिक से सीखा। देखो सब सवालबे हमर एक जैसन लगतो, पहला भी देखबा तो वही विधि से बनलो है आ चौथा भी देखबा तो वही विधि से, आ हियाँ सवाल के प्रकार बदल रहा है। चला आवा देखा दहियो। जैसे एरा कह रहे ना, पूछा है कि कल की कोई वस्तु हले ओकरा 20% बढ़ा दिलके, बढ़ा के ओकर छाप दे रेटवा कि इतना पर बिकतो, तो कल की छापला के बाद के परसेंट के छूट दे कि ओकरा 8% के फायदा हो जाए, माने लाभ हो जाए। तो देखू छोटका पहले जो तोहनी सब जाना हो, तो छूट परसेंट बराबर सीधे सीधे आप देखा, माने थोड़ा कम में ओकर बाद तो फिर एने हम लोग समझबे करबे। देखू छूट परसेंट बराबर होले ना कि ये जो प्रतिशत दिले है कि के परसेंट बढ़ा के लिखल के है आ के परसेंट के फायदा होले दोनों के अंतर, तो अंतर के मतलब होवा है ना कि बड़ा घटा छोटा, तब 20 में से 8 घटा दो आ बाटा 100 आ प्लस जे बढ़ैलको है ओकर परसेंटेजवा जोड़ दहु आ गुने 100 कर दहु। तब 20 में से 8 गेली तो कितना होली जी, कितना होते 12 आ बाटा कितना होले 120 आ गुणे 100। तब 12 दहों को 120 आ 10 दहों को 100, यानी कि छूट के जो परसेंटेज अली बउआ वो 10% अली। तो ये खाली तोहानी के देखे के होलो, ये हम खाली बतैलियो ना कि 20 में से 8 गेलै तो तू कहलू 12, 100 में 20 जोड़ा लिए 100, अरे इतना तो तोरा अबे कर हो जी, लेकिन एकरा में पता चलो तोरा कुछ हो कि कैसे सवाल बनते, अगला सवाल है कौची होते ना होते, कुछ पता चलो जी ना, कुछो नहीं पता चली सर। तो यही चीज़वा पर तोहनी के बतावा हो कि ट्रिकवा देखू ना कैसन है, छानी का अच्छा लगतो देखबाहू ना तो बड़ी मीठा लगतो ई क्या हा हा बड़ी जल्दी बन गई, लेकिन बाद में जब अगर अभ्यास छोड़ देबहू तो ऐसा नहीं जहर बन जतो कि तो ही तू महसूस करिए रहा हो। देखा अब हम लावा ही अपन वाला कैसे ही बनतो जे। देखू कल की ना हम मान लिये कि शुरू में हमारे हली वस्तु 100 के आ ई कहल कि ना कि 20% बढ़ा दहू तो 120 हो गए, अगर 30 कहतल तो 130 होतल, 50 कहतल तो 150 हो जतल, 5 कहते तो 105, जितना बढ़ा दे उतना बढ़ जतल। तो ई हो गए हमार कौची, ई क्रय मूल्य हो गए, ई क्रय मूल्य हो गए आ ई अंकित मूल्य हो गए, अंकित मूल्य हो गए। अब कहल गए एकरा में देखू कहल कि प्रश्न कहले है कि 20% बढ़ा कर है ना, 20% बढ़ा दिली है जा पड़ी, ठीक है 100 हाले 120, तो ये तो पता चल रहा तोरा जी कि 100 हाले सारा 20% बढ़ाल के तो 120 हो गए। अब कह रहे है कि के परसेंट के छूट देवल जाए, तो हमरा ना पता है जी, तो हम छूट देवे, हम अब की कहलियो एकर पिछलका सवालवा में भी कहलियो कि छूट याद रखिए अंकित मूल्य पर छूट देवल जाए जी, केकरा पर, अंकित मूल्य पर छूट देवल जाए जी, छूट हमेशा अंकित मूल्य पर देवल जाए जी। अब देखू तो अंकित मूल्य हमारे 120 है, तो हमरा ना पता है कि छूट माने माइनस, अगर प्रॉफिट के बाद रहता ना तो जब माइनस के प्लस कर देती है, लेकिन छूट के बात है ना, तो ये चलते माइनस कर ली। तो हमरा ना पता है कि के परसेंट के छूट देवल जाए, तो 120 माइनस 120 का x% हम मान लीजिए, हमरा ना हली पता जी, तो x% तो मानिए ना सका है, काट देहू 1 0 से 1 0, 6 दूनी 12, 5 दूनी 10। अब देखा 120 माइनस 6x बटा 5 हो गलो, तो एक होती 5 लघुत्तम होती जी, 12 5 60, 600 हो गए, अब माइनस 6x, ई जाना हो को जी होला, ई जो है हर बार यही बतावा है तोरा कि देखू 100 अगर दाम हलै 120 बढ़ा के लिखलकै के परसेंट छूट दिलकै, तो ई जाना हो जी यही न विक्रय मूल्य हो जाली बार बार, जरा अंकित मूल्य पर जो हमनी छूट निकाल दे हली वही हो जाली कहू जी विक्रय मूल्य। तब हम लाभ निकाल दहिए, देखू पिछलको में यही बतैली है, लाभ बराबर विक्रय मूल्य माइनस क्रय मूल्य। अभी तक 3 सवाल बतैलियो है एकर पीछे आ सब यही कंसेप्ट पर बतैलियो, सब में एक टाइप बना हो, यही चलते हम बता रही हो कि एक बार समझ गला तो सभे सवाल उड़ा देबा। तऽ लाभ बराबर विक्रय मूल्य माइनस क्रय मूल्य। अब देखू विक्रय मूल्य कितना दिले है जी, 600 माइनस 6x बटा 5, यही है लीजिए, एकरा उतार दिली, माइनस क्रय मूल्य देखू 100 है तो 100 लिखबै, 5 लघुत्तम करबू एकर 5 होलै। देखिए 600 माइनस 6x बटा ई लघुत्तम वगैरह से मत डरी है जी, क्या सर ई लघुत्तम होके इतना बड़ा हो रहा, एक बार सीखू प्रेम से और बाद देखू कितना अच्छा तोरा लगतो जे। 600 में से 500 गेलै तो कितना बचतै, 100 माइनस 6x बटा 5, यही ना होती जी। ई कौची होलै बौआ, ई लाभ है ना, ई कौची होलै लाभ। आ देखू प्रश्न में देले है 8% के फायदा, तो 8% के फायदा के मतलब होलै ना कि लाभ परसेंट के बात कर रहे है, कौची के लाभ प्रतिशत। तो याद हो ना जी, देखू सब में हम एक चीज़ पर लगाबै है, लाभ प्रतिशत बराबर लाभ गुने 100 आ बटा क्रय मूल्य, यही ना लगेली है। देखो याद करा, आ ना तो पिछलका वीडियो में जाके देखी है, सब तोरा एके रंगन लगतो। देखा 8% देले है, 8 बराबर लाभ, देखू यही निकलल उहे लाभ, यह देखू लाभ है, लाभ है तो लिख दे जाओ 100 माइनस 6x आ बटा 5, आ देखू आ बटा क्रय मूल्य कितना दिले हलै जी, यह देखा सबसे शुरू में है क्रय मूल्य हलै 100, तो 100 एजा लिखबै, क्रय मूल्य हो गए 100, आ सूत्रवा में गुना कितना है 100, सूत्रवा में 100 है गुना, तो 100 से 100 का होलै काट गए, तिरछा गुना कर देहू 8 पचे 40, इतना ये सब तो अबे कर हको, 100 माइनस 6x होती ना इतना, तो 6x के एने लाहू तो प्लस हो जतै, आ 100 में से 40 गेली तो 60, तो 6 दहो को 60, देखू x बराबर कितना अयलै 10% हो गए, x बराबर कितना होलै 10% हो गए, अयली ना जी। देखू तो एक पहले हम 3 रगन के सवाल बतैलियो है, देख ला फिर से एक बार, यह देखा 100 हाली क्रय मूल्य कहल कि सवालवे कहल कि अपने कि 20% बढ़ा दीजिए, तो हम 20% बढ़ा दिलिए, तो 100 के 20% जैसी बढ़ेबू ना तो 120 हो जतै, तो 120 अंकित मूल्य होलै, तो 120 पर कहल कि ना कि के परसेंट के छूट दीजिए, तो मान लेली कि x% के छूट दिए, तो ओकरा x% के लिए 120 माइनस 120 का x%, तो x/100 कटली 6 दूनी 12 5 दूनी 10, तो आ गेलो 600 माइनस 6x बटा 5 विक्रय मूल्य हो गए। तो लाभ बराबर सूत्रवा लिख के देखू लाभ है 100, ये देखा लाभ है 100 माइनस 6x बटा 5, आ लाभ प्रतिशत बराबर सूत्र लिख के रख दिलियो, x के मान हल कर लियो, तो कितना आ गए 10%। देखू यहू अयले है 10% आ यहू अयले है 10%, दोनों है ना, लेकिन एकरा में और छोर ना पता चलतो, आ एकरा में तोरा सब एकदम सब सवाल हम कहलियो ना कि एके रगन एके चीजवा से सबके हम बना देबो। देखा तोरा सामने हको, अभी आओ है तो सब सवाल एकर आगे, आ ध्यान रखिया कि हम उम्मीद करही कि जो बता रहियो है तोरा परीक्षा में यही टाइप के सवाल मिलतो, कम समय में एकदम हूबहू आप एकरा तैयार करा आ देखा कि परीक्षा में कैसे तोरा से सवाल जो है एकदम बने लगतो। ठीक है को, चला अच्छा लगतो तो वीडियो के आगे बढ़ाई है ना अच्छा लगतो तो कोई बात ना है। ठीक है, धन्यवाद।